हाँ, किते? आज के हो गया? सिर दुखा है, बुखार चढ़ रहा, दिखा। ओहो, तबीयत ज्यादा खराब हो गई है ना? ए बेहुदा, क्यों जमा ढीठ हो रहा है? तमन्ना, तन्ने कोनी बेरा। मन्ने सारा बेरा है, कमाती हाणी जोर पड़े है, अर वा तेरे बस की आत कोनी। तू के बोली जा है? मेरे तो किमे समझ में कोनी आंदा। समझ में तो मेरे कोनी आ रही, तू क्यों करण लाग रहा है? दो पीसे कमाओगा तो घर चालेगा, नहीं किम्मे कोनी चाले। तमन्ना, कमाण तो लाग रहा हूँ मैं, पर तन्ने नू बेरा है अक मेरा दिक्कत रह है, बस इस मारी आ गया आज मैं। तेरे किम्मे दिक्कत कोनी, तन्ने तेरा बाप की कमाई दिखे है। अरे इसा कुण सा ऑफिस सै तू 2 दिन जावै अर 6 दिन छुट्टी करे? तमन्ना, समझण की कोशिश कर यार, मन्ने शौक कोनी अक मैं घर ना आ जाऊं जब ये बैग ठा के ने। तन्ने शौक सै जद्दे आवे, तू मुंह ठा के आवे, बैग ठा के कोनी आंदा। बैग तो उड़े ही पटक्या आवे, के बेरा कुण ठा के ले आवे तेरा। तन्ने के बताऊं मैं, तेरे तै बताऊंगा, तन्ने या बात भी झूठी लागेगी। मन्ने इसा ढंग लागे है, तेरे बस की बात ना है कमाणा धमाणा, मन्ने इसका इलाज करना पड़ेगा। अर मैं नू कहूँ के तो आदमी सुधर जा, समझ जा, ना इसा इलाज बांध दूंगी, तेरा समझ में भी नहीं आओगी। वो तो देख ले। बढ़िया है, क्यों बंद करे? सुणन दे ना पड़ोसियां ने, इनने भी तो बेरा पातर नंगड़ है। मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, मान जा, चल भीतर चल। कोनी जांदी, यो काम तेरा बाप करेगा। ठीक सै, के बोलिए ना फिर। बोलण जोगी छोड़ भी राखी हूँ, बोलिए ना। शर्म न्यारी आवे है, बेशरम। राड़ा चिपट जाए इसके, कितना है साफ कर लो। बरसम की गठड़ी और ल्याणी थी। अरे एक बात नू कहूँ थी। हाँ। इसका राहुल का अर तमन्ना का तो समझ में कोन्या आंता, किस बात पर तो रोला रह अर के चक्कर है। अर राम जाणे यो रोला इनका कद खत्म होगा। तो कोई सा किमे बताओ जी, तो आपां किमे करां। राहुल तै पूछां ना तो वो बतांदा, ना या बहू बतांदी। नू ही बीच में के बोलना, बता भी धणी बीरां का रोला इनका। धणी बीर का तो रोला है, वो तो मन्ने मान ली, पर मन्ने तो एक ढंग लागे है कि बहू राहुल तै खुश कोन्या। मन्ने इसा ढंग लागे कदे यो इसके शौक पूरे ना कर पाता हो, इसकी तनख्वाह कम है, ज्यां करके ने। शौक की इसमें गृहस्थी में के बात आ गई भाई? इसा तो आपां भी कमावां हां, खेत का भी आओ सै, इसके तो बहू के शौक पूरे हो, लड़ाई का ना बेरा क्यों हो सै? आप नू बताओ ना, अक हमने मान ली, पर है ना, लुगाई आदमी तै रुपये मांग्या करे, सासू ससुरे तै मांगती अच्छी थोड़ा लगी। छोटा मोटा सामान लेना हो तो सासू ससुरे का हाथ फैलाओगी। उन्हें इस बात का दुख है मेरे ख्याल में तो। तू के तो खोल के बता बात, जिद्दे किमे सोचा। राहुल भी के हत्या करा बेचारा। तन्ने बेरा है, मुंह की बैड़ी, जो मुंह में आवे वो ही बोल दे है। पर एक चीज और समझ में ना आती हो, या तो हकीकत है, यो ऑफिस में कम जावे है, छुट्टी फालतू करे है, दिक्कत के हो रही है के ना, वा भी समझ नहीं आ रही म्हारे तो। मन्ने पूछी थी इसतै, मखा भाई तू इतनी छुट्टी क्यों मारे है? किमे तो पहले तनख्वाह कम सै, किमे इन छुट्टियां में घट जाए, जब उठे किमे बात हो तो बता दे, ले हम बात कर लेंगे उनते। फिर रोज की रोज छुट्टी का के मतलब सै? रोला तो सारा आड़े है कि वो बताता कोन्या, बता दे तो समाधान ना हो जाए, इनके बीच का रोला भी खत्म हो जाए। भाई को ऑफिस आले कोई किमे इसतै कहंदा हो, अक इसका वा नौकरी पसंद कोन्या तो और देख ले अपनी। यो सारे सब के मैं पीने लाग रहा है, कुछ बताता कोन्या अपने मुंह तै। और बता दे तो वही बात है कि बीमारी हो तो डॉक्टर धोरे दिखा ल्यां, जब कोई ऑफिस में कोई इस तै किमे कहता हो तो उड़े जाके बात कर ल्यां, वो भी इतना बताता ना यो। तो रोला तो उसे बात का सै न, बता दे, समाधान घल जाए। इब नू बता, इब ना तन्ने बेरा ना मन्ने बेरा, किस बारे में बात करां इनते? चीज सारी पूछ ली। या तो भेद तो सारे तमन्ना ए काढ़ सके, जब वो उस आराम तै लिमिट बतलाती हो ना, तो यो बता भी दे। अर नू भी ना बेरा इस तै बताई है कि ना बताई है वा बात। चल छोड़, देख लेंगे दोनों, और जो घणी समस्या बढ़ी तो आपां बात कर लेंगे। देखांगे, हाँ, वो ठा ले दाती पल्ली, चल चलांगे। ये आड़े के झाड़ू मारने की सोच ली थी। पाछा आके मार लिए सानी काटे जी दे। ठा ले, मैं इतना दिखाऊं काढू हूँ ट्रैक्टर। फूल बरगी मेरी छोरी, इसा सत्यानाशियां का ब्याह के नाश कर दिया। एक टेम भी सुख की सांस कोन्या आवे। बेरा ना कड़ा करम में धरी थी। के बात सै, तड़के तड़के क्यों बड़बड़ करण लाग रही है? किसने के कह दी? कही तो किसे ने किम्मे कोनी, पर तेरे जी जीवा से ना रहूं सूं। मन्ने के कर दिया इसा? अच्छा, तेरा घर बस रहा सै, दोनों बालक ब्याहे गए, इब के टेंशन रह रही है? बालक ब्याहे गए? वो छोरी के तो जमा करम फोड़ दिए तन्ने। क्यों? क्यों के? के कमी सै उसने? कमी पूछे सै, वो बटेऊ किमे काम तो कोनी करदा, नीत हरामां आरी सै। माँ, मैं तो पहले नाटा था, उड़े बेबे का ब्याह ना करो, फिर बाबू ना मान्या। सारे तै आगे होके बोले, हाँ, बढ़िया घर सै, खानदान सै, न्यू सै, वो है, सुथरा लायक बटेऊ सै। इब देख लो उसके कारनामे। थारा यो बहम मेरे तै ना बाजे भाई। छोरी ने के दुख सै उड़े, अरे मौज लेन लाग रही सै। तो बाबू न्यू बता, बेबे झूठ बोलण लाग रही है के? वो उड़े बैठी रोण लाग रही, कमी है जिब्बे तो। इसने ना दिखे ये बात, इसने तो उन्ने की मेर आवे सै भाई। मेर अच्छे आदमियां की ली जाया करे, खामखा के दोनों बैठ के बकवास करन लाग रही तड़के तड़के। हाँ, बकवास भी हम ही करां हाँ। इसका मतलब तो यो होया, अक छोरी ए बुरी सै, वा ही गलती करे सै। मैं गलत ना बताता छोरी ने, पर न्यू बता ने। हाँ बेटा। माँ, कोई बात भी हुई होगी, वा बता दो, कमी किसकी है, या बात तो पाछे देखी जाओगी। वो तो संदक दिखे है, किमे काम धाम तो करता ए कोनी वो। अरे जब आज ना तो काल कर लेगा, ठाली थोड़ी बैठेगा कोई आदमी। तो बाबू ऑफिस में जावा है, फिर ड्यूटी टाइम पे ना जांदा, बाहर गुच्छरे उड़ावा अगला। बावले हो रहे हो के? नौकरी के नाम पे गुलछर्रे कौन उड़ाया करे? महीने में अगले ने तनख्वाह ना लेके आनी पड़ती। हमने म्हारी बेबे का खूब बेरा है, वो आज तक तो झूठ नहीं बोली, इब क्यों कहोगी? अर आपके धणी के खिलाफ है। तो बटेऊ का मन्ने ही बेरा सै, ना कोई बैल उसमें, ना इंगे प्रेम चालता। हद होगी भाई, मन्ने तो ऐसा लागे है, वा छोरी पैदा कोनी हुई इस घर में, वो जमाई पैदा होया है। सुसरा बहुआं ने कितनी मेर आवे सै उसकी। मेर कोनी लेता मैं किसे की, सही न सही अर गलत न गलत कहन लाग रहा हूँ। तन्ने भी आसी ढाला बेरा है अर मन्ने भी, म्हारी छोरी किसी सै, उके सपने के के सै। बेरा मन्ने तो, पर मन्ने इसा लागे है तू उसका सबतै बड़ा दुश्मन सै। माँ, माँ बाप कदे दुश्मन होया करे के? तम भी उल्टी बात करो, बाबू ने के वा भूंडी लागे है? माँ, मन्ने सारी बात सुन ली, मैं मेरी बेबे ने ल्याऊंगा जाके उड़े तै। ये उल्टी बात क्या खातर करण लाग रहे हो और क्यों लेके आओगे? तेरा भाई तन्ने रोंदी ने देख लेगा के, न्यू बता दे ना। फिर ब्याह शादी उसका घर है वो, उसने नू कहो कि ठीक सै, अर बीमारी में आदमी घर ने भी रह जाया करे। हाँ तो मारण ने कोन दे रखी छोरी, अगला ढूंढ बसा रखा है। घर ने रोला करण की जरूरत ना रे। के रोला कर दिया? सही कहो है, कि 5-10 दिन सुख तै तो रह जाएगी आड़े। तेरे लाड सै ना, इनने बालक बिगाड़ रखे सै। किम्मे ना बिगड़े बालक, अर माँ बाप लाड करे करे अपने बालकां ने। कमी क्या है घर ने? ओढ़ण पहरण की, खाण पीण की, सब किमे उसने मिलण लाग रहा है। मन की शांति भी आ रहा बाबू, वा कोनी उड़े। मानना ही कोनी बाबू एक बात भी। तम बड्डे सो भाई, तम स्याणे हो, मैं तो बावली बूच बैठा सूं घर में। हाँ तो अगले तै बात कर ले, इब के मेरी बेबे का फोन आ गया रोंदी का, साले बोटी बोटी खिंडा दूंगा उड़े जाके। ल्या, मैं भी झूठा फोन कर दूं, म्हारे घर ने रोक है, मेरा भाई भी ले जाएगा। मैं इनको हद पार ना करा, मुंह तुड़ा लेगी, मेरी बेबे झूठी ना है। फिर गलत के कहने लग रही हूँ इसमें? इतनी तेज बोलेगी मेरे सामी? अरे। माँ बाबू आड़े खड़े हैं तो भी। तन्ने दिखा हमें, बहू के ऊपर हाथ ठाण लाग रहा तू, शर्म नहीं आती? तो बहू यार है। या इतनी बोलण लाग रही है, इसने के बेरा? फिर वो छोरी ना समझाते, अब जितनी छोड़ो उतने पैर पसार ले। समझा रखी मेरी बेटी, और जो कहो सही कहण लाग रही, गलत कोन्या वा। और वो दिन दूर कोनी बाबू, बेबे के मुंह कानी जाणा पड़ेगा आप ही ने। ये हालत रहे तो। करे। ये न्यूए चाहवे है, या भी न्यूए चाहवे, और यो भी, एक से और है दोनों। तेरी ये छोरी है, मेरी किमे लागे सै? किमे ना लागती, मन्ने तो ऐसा लागे सही बे। हाँ, तो मन्ने उस परिवार में कोई कमी ना लागती, वो परिवार सौ का सौ सै। और फिर भी नू कहवे तसल्ली कर लिए, तो फोन करके तसल्ली भी कर लूंगा। पर देख लिए, आखिर में गलती तेरी छोरी की ए पाओगी। मेरी छोरी की गलती पागी ना, तो उसने उड़ै मैं मार के दाब आऊंगी। दाब ली, तन्ने रहण दे। जिसी तू सै ना, उसी ए तेरी छोरी। इब टिकड़े खुआंती हो तो खुआ दे ना, भूखा भी चला जा खेत में। हाँ, बहाना तो है बस, आंदे फेर उलाहने मिलेंगे। मन्ने ल्याऊं सूं, बैठ जा। खड़ा नहीं टिकण देते घर में ते। तमन्ना। हाँ। के कर री है बेटा? दिखता कोनी माँ, काम करूँ हूँ। फिर नू किस तरह बोलण लाग रही है? आराम तै तो पूछी है, के करण लाग रही है? आराम तै बता देती, माँ काम करूँ हूँ। कोन्या आराम मन्ने, मेरा दिमाग खराब हो रहा है। तबीयत खराब तो आराम कर ले जाकर ने। तबीयत मेरी खराब कोनी माँ, तबीयत तेरे लाल की खराब है। उसने एडमिट करवा दे कितै महीना दो महीना तक। किसी बात करे बेटी, इन बातां सोच कर तो मेरा दिमाग खराब हो जाए है। थारे बीच में नू क्यां तै रोले रहन लाग गए। अरे देख, लुगाई तो आराम तै बैठ के पूछ भी लिया करे, अक भी तेरे के दिक्कत है, तेरे ती भी ना बताई है के तो उसने? किमे दिक्कत हो तो बताओगा ना माँ, कोई दिक्कत कोनी उसके। आज फेर आ लिया मुंह ठाके। राहुल इसा तो कोन्या अक किमे दिक्कत हो और वो बतावै कोन्या। हो सके तेरे ते कोशिश करता हो बताण की, तू आराम तै पूछे ना उसते। उसकी नीत हरामां आरी है, सारा रोला काम का है, काम तो बनता कोनी। हाय मेरे यो हो गया, हाय मेरे वो हो गया, नू करता हांडे जा है। इसे इसे फंड तो लुगाई करया करे, वो तो लुगाइयां तै भी भुंडा हो रहा है। तू भी बेरा नी, जो मुंह में आवे वो बकण लाग रही है। जब मैं तेरे ते प्यार ते कहण लाग रही हूँ, आराम ते बूझ ले, तेरे ते जरूर बतावैगा। तू न्यू कर, तू उसते ना मेरी तो छोड़ माँ, मैं तो लुगाई हूँ, इब थोड़ा दिन पहले आई हूँ, तू तो माँ है, तन्ने तो 9 महीने पेट में राख्या है, तू बूझ ले, तन्ने बतावै है तो। पहला तो इसा ना था ना, वो तो इब न्यू रहण लग गया है। तो खुद इब मेरे तो माँ कोनी, इब भी माँ ही है, पूछ ले। और मन्ने भी बता दिए के बात सै। ठीक सै बेटी, तू कह तो ले, मैं कोशिश करूंगी, मेरे तै किमे बता दे। ले हर मेरे लेके आ जा जद्दे ही। अपणा बेटा तो पूछे कोनी, लेगी अर मेरे सिर पर चढ़ जाएगी। राम राम अंकल। राम राम। आज की ढाल फुर्सत में है? बस आज छुट्टी मिल गई थी, फिर मैंने सोची मैं काका नै फेट आऊँ, कई दिन हो गए। अच्छा। और कित तोड़ घूम आया? वो खेत कान्या गया था, गेड़ा मार्या, वहाँ राम भुंडा मुंह करे राखे सै, किमे तो ओले गेर कर हाँ, इब कर तो दिया ना सै। नुकसान घणा कर दिया, गेहूं में भी सारा नुकसान के बस बता दिए। जमींदारा तो के रह रहा सै भाई, कसाई वाला रह रहा है। किमे आणी जाणी सै कोन्या, वा बण रही कुत्ता आला हाल सै, छुटता है तो नहीं, और किमे काम नहीं। या तो सही कहा। और गेहूं कितने पड़ रहे हैं, कितने बच गए? भाई, थाली मार राखी जमा, चाहे उरले किनारे पर छोड़ दिए, अर परले तो एक सी जाएगी। कति न्यू लुटा राखी है, कम से कम किल्ले गेल्या 15-15, 20-20 मण का नुकसान सै। यो ऐसा जमींदार में जदे फायदा कोनी रहा किमे। ये वो तूड़ा सै, पाणी में गल के वो खराब होगा। हाँ, किमे 5-7 हजार का बिक जाया करदा, वो भी खराब कर दिया। इब के किमे ना बिके भाई, इब के तो सिवा नुकसान तो और कुछ ना सै। कई बार तो जी इसा करण लाग रहा है देख के, अगर जमींदार नै छोड़ दिया तो ठीक रहा, किते दिहाड़ी कर लिया। ठेके नै दे दिया कर फिर सारे किल्ले का। भाई ठेके नै दे तो दिया, फिर काम के करां, उम्र इसी हो रही है कि बुढ़ापा मुंह जुड़ जावा, ठाली बैठांगे तो घर का काम तो गुड़ जाए है किमे न किमे। और फिर नौकरी भी मान ले किते देखांगे तो म्हारे बूढ़े माणसां नै कौन तनखा दे, रुखाला भी ना रखेगा कोई। या बात तो ठीक है भाई, और के करना है? बस भाई वो लाग तो रहा सै कंपनी में, कदे जा सै कदे ना जांदा, म्हारी तो उसकी ए समझ में ना। छोटे के पीसे भरे थे, उसका बन गया काम? ना भाई, ना बण्या उसका भी। देख, इसके भी कर्म माड़े ही हैं। बस। क्या भर्ती देख ली। उसका तो के कर्म माड़े हैं, कर्म म्हारे माड़े हैं। चल, चल, आगे चाय चू पीवांगे। आ जा, चाय बनवाऊंगा। कई दिन हो गए थे महा। माई। हाँ। मैं न्यू कहूँ थी, वो बटेऊ की घणी तबीयत खराब हो रही है, फोन फान करया है किमे? वो तो रोजे बीमार रह सै, कितनी बार फोन करां हमी, अर छोरी धोरै फोन कर द्यां तो थारे चिड़ाक उठी जा सै, अक फोन क्यां खातर करया, अर बटेऊ तो छोरी ए गेल सै। माँ तो नाटे कद हाँ के तू फोन मत करया कर, बाकी हारी बीमारी में तो बेरा लेणा ही चाहिए। आए, तो कह दी रे, कितनी बार फोन करूं मैं? एक बात बता, न्यू हो भाई ले बीमार होया तो फोन कर ली, वो तो रोजे न्यू कही जा, आज भी मैं आसंग कोनी, आज भी आसंग कोनी। अर ना आसंग तो बेबे किते डॉक्टर का दिखा लेंगे, वो घरां क्यों गेर राख्या सै फिर उन्हें? माँ, हारी बीमारी किसे के हाथ की बात सै के? के बेरा कद किस टेम किसके हो जा? या बात तो तेरी मान ली, फिर बीमारी भी मन की हो सै, उसका तो मन में ही मेरी आसंग कोनी, आसंग कोनी, और बाकी हट्टा कट्टा न्यू का न्यू पड़्या, उसका के मना हो रहा, फंड कर रहा सारे। माँ, जाणबूझ के खाट में पड़ के कोई राजी कोना, हाथ पा चालते सब नै अच्छे लागे हैं और सब काम करे हैं ना, इतना ही ठीक रहे हैं। तो या बात तो कहूँ हूँ, अक वो काम कोनी करता, जब वो काम करे ना तो ठीक हो जा, बीमार कोन्या रहो न्यू। माँ, काम करण का जी भी जब करया करे, जब आदमी का जी राजी हो। हद होगी बेबे, ये बात सुण सुण के मैं तो जमा बावली होगी, हैं? इब मैं उसने काम का लगा के आऊँ, उसका जी राजी करके आऊँ। माँ, हद क्यां की होवे थी? वाए बात है, जब फोन कर लो तो थारा किम्मे कोनी बिगड़ता, वो बटेऊ के मन में न्यू हो जा के हाँ, मन्ने बूझे हैं। हाँ, फोन करूँ ना तो तेरा सुसरा भी खाण ना आवे, कुछ छोरी धोरै फोन ना करया कर रोज की रोज। के बात, फोन तो मैं छोरी धोरै करूंगी, दो बात बटेऊ तै भी कर ली, पर ना, फोन करवाणा भी बंद कर राख्या सै। माँ, तम किसे की दोनों माँ बेटी मानती कोना, तम बात तो इब भी करो हो, इसा ना है कि बात ना करती। न्यू बता, उस बटेऊ ने तेरा के बिगाड़ राख्या है? वा छोरी आखर में उससे के ब्याह राखी है और उससे ती नाम चाल रहा है। इस बात का मन्ने भी बेरा सै, उसका ब्याह राखी सै, तो उसका फर्ज है उसने राजी राखण का। छोरी ने तो सारी हाण नुकते पाड़ी जावां, सासू भी इसी ऐसा रिसा वो बटेऊ हो रहा सै। माँ, छोरी ती पहला बटेऊ हो गया इबे, छोरी पाछे है। छोरी का बटेऊ बण्या होगा, जिद्दे जाण लगी होंगी उसने, ना म्हारा के वो साला लगा सै। आए माँ, और बड़ी हो रही, कोई तो ढंग की बात कर ले, तू तो कति बेशरमाई पे उतरेगी। फालतू बोलण की जरूरत नहीं सै, हद में रह ले, तेरी सासू सूं, बहू कोनी, जो बराबर बोलण लाग रही सै। माँ, सासू तो है, पर सासू वाले लक्षण तो एक भी कोना करती। अच्छा, या बात भी तन्ने सही है करी, क्यों तन्ने प्यार तै बोलूं ना, तो लखण तन्ने सासू वाले दिखते कोन्या। माँ, तो सही गलत भी हमें बताओगे तो तेरी बड्डी होण का के फायदा होया इस घर में? मन्ने दाऊ बेरा के सही सै के गलत सै, तन्ने बताण की जरूरत भी नहीं सै। माँ देख, मैं तो बताऊंगी, वो बटेऊ बीमार हो रहा है और उसका बेरा ले आओगे ना जाके तो बहुत बढ़िया रहोगे। मैं कोन्या जाऊं, और जाऊंगी ना तो मन्ने वा छोरी दुखी देखेगी, उसने लेके आणी पड़ेगी, फिर मेरे रसाई कोना बैठे। माँ, आड़े बिठा ले छोरे ने म्हारी छाती पे। बस, छोरी का नाम लेंदी तो तेल पर के छींटे लागे सै तेरे। तो मैं उसने या शिक्षा देना, बटेऊ बीमार होए की सेवा पाणी कर ले किमे। क्यों, के कोनी मिलता बटेऊ ने टेम पे? रोटी पाणी सब किमे करके देंदी होगी। फिर तेरे छोरे ने के कोनी मिलता टेम पे? ओढ़ण ने, पहरण ने के कोनी देती तू? सब किमे तू भी देवे है। फिर मैं देऊँ तो मेरा फर्ज है, उनका भी किमे फर्ज होता होगा। हाँ, उनका यो फर्ज है कि सब किमे उसने दे देवे और घर का खर्चा भी करण की टाल कर दे के वे। क्यों, उनने हेली नाम करवा दी मेरी छोरी का न्यारी है? माँ, तन्ने मेरे हेली नाम करवा राखी है फिर। तो तन्ने के कोनी मिलता, कौन सा के कवा है? मेरा छोरा किमे कहंदा हो बेफालतू में? तो माँ, अपने आप पे तो हिसाब लगा, तू तेरी बहू खातर कितना कर सके तो बेटी खातर भी उतना ही करवा। बस मन्ने फालतू शिक्षा देण की जरूरत ना है, मन्ने बेरा है के करवाणा है के ना। और इसी है तू भी की जड़, मन्ने बेरा फोन करके बटेऊ ने, उसने उसकी सासू ने किमे कहंदी होगी छोरी का। हाँ, मैं भड़काऊं हूँ, मन्ने तो तेरी भुंडी लागे है, मैं उसका उजाड़ के राजी हूँ। तो भुंडी लागण लाग रही, दिखण लाग रही, क्यूकर चिल्ला छोरी का नाम बता, तू बटेऊ बड़ा अच्छा लागे तमने। तो माँ, बटेऊ खाट पे पड़े हर छोरे ने ल्याके बिठा लेगी, कौन से ग्रंथ में लिख रखा है, ये बात सही है? मन्ने शिक्षा मत दे, कह दी ने, बस मेरा काम है मेरी छोरी ने घरां ल्याओ चाहे उड़ै बिठाओ। ठीक सै माँ। और मन्ने ना जाणा, क्योंकि मेरे जांदे हुए माथा लगेंगे माँ बेटा, और मन्ने अच्छे कोना लागे। ठीक सै, बाबू चला जाओगा, टल कर दिए तुझे। हाँ, चला जाएगा वो तो, उनकी मेर में सै फिर। हाँ, तो मेर में रहेगा, अगले गलत कोनी करते किमे। राहुल, राहुल, के बात बेटा, उल्टी पड़ी है? हाँ माँ। तबीयत तो ठीक है तेरी? बेरा कोनी, न्यू जी सा घबरावै है। फिर मैं, बेरा ना उल्टी पड़ी है, मैं तेरे मामा ने बुला लूँ हूँ, और तेरा बाबू और तेरे मामा जाके तन्ने हॉस्पिटल में ले जाऊंगे, दिखा ले, सारे चेकअप करा ले बेटा तू। कोई बात नहीं। मन्ना खींचे इनमें। हो जाएंगे। उसका आकाश डॉक्टर के जाऊंगा, ये परवीन का तो ल्याया करता, ये कोनी लागी। तू कदे कोई से डॉक्टर का नाम ले दे, कदे कोई से का। हमने क्यों ना गैल लेके चालता तू? अपने बड़े सिरे एक बार एक चेकअप करा ले ना, के से बीमारी है, छोटी ही की बड़ी बन के खड़ी हो जाएगी। और ये आप ले जाइयो, मैं मेरे भाई ने बुला लूँ हूँ। माँ, क्यों मेरे बाबू ने परेशान करे है तू? परेशान क्यों हो भाई इसमें? बेटा, बालक का तकलीफ हो, म्हारे चैन पड़ जाएगा, दिखा के तो ले आवा। तू है तो तमन्ना। तमन्ना। कितना बेटा? अपने घर आ जाऊं। घर आ के? फोन फान आया है के? फोन फान किम्मे कोनी आया, मेरी मर्जी ते जाऊं हूं मैं, छोड़ के। छोड़ के? राहुल की तो तबीयत खराब हो रही है और तू छोड़ के जाओ। अब म्हारे ते के गलती हुई है? कोई गलती हो तो इसके ये ड्रामे देख के छोड़ के जाऊं हूं, मेरे तो कोनी देखे जावे रोज की रोज। तू किसी बात करने लग रही बेटा, बैठ के सुलझा। तमन्ना। माँ, जान दे इसने। राहुल, तू के कहने लाग रहा? क्यों जान दे उसने? कोई बात हो रही तो ना बैठ कर बात करा कर, नू थोड़ा ना बैग ठा के चले जाया करे। इन्हें चली गई तो आराम से समझा लेंगे, पहले तू छोरे की चिंता कर ले, इन्हें दिखा ल्यावां। कोई बात कोनी बाबू, आकाश तै मेरी बात हो रही है, इब्बे जाऊँ हूँ और ले आऊँगा दवाई। भाई जा सै ना, तो उससे सारी बता दी कि मेरी या दिक्कत सै, बल्कि मैं तन्नू कहूँ तू सारा चेकअप करा ले, बेरा पाट जा के बीमारी सै। हाँ ना चल, मैं चल पड़ूंगा गैल। और के, आप जाओ। कोई ना, मैं जाऊँ, रवि ने गैल लेके जाऊँ बाबू। अच्छी दाव दिखाइए। के दिखाया ये? आप भी इसने कह दे रहा, आपने मान ली। दिन पर दिन लीला होता आन लाग रहा तो कती। ठंड में दाव किसका गैल जा, ना लेके जा तो कै बार कही तेरा गई। फिर औलाद तो अपनी है ना। तो दिखाया होगा, इसी की बात कोनी। इसी क्यों ना बात, दिन पर दिन, दिन पर दिन बेरा ना के होता जान लग रहा है इसके। और वह भी अपने घर न चली गई। और तो कोई बात कोनी, उस तब कर लेंगे बात। एक बार इसका बेरा पाट जाए, दवाई लिया उसे, इसका आराम हो जाने दे। ये चीज बैठ के बतलाने की होया करे, मैं कर लूंगा उठे चौधरी से बात। देख लियो, बेरा ना के होण लाग रहा घर में। तमन्ना? हाँ बाबू। आए न्यू किस तरह अचानक है? फोन भी ना करया तने? ठीक सै? ठीक है हूँ, हमेशा खातर आ गई, मैं ना जाऊँ इब उड़े। क्यां तै? तेरा दिमाग खराब सै? मेरा क्यों दिमाग खराब है बाबू? आपने के बेरा कोनी किसे हालात चाल रहे हैं? मन्ने सारी बेरा बेटा, और तेरी भी बेरा सै। तमने किम्मे ना बेरा, जब बेरा हो ना तो नू बोलो ही ना। इब के बात होई उड़ै? बात तो रोज होवे है, काम पै अगला जांदा नहीं। फिर इसका मतलब यो मेरा यो दुख है, मेरा यो हो रहा है, मेरा वो हो रहा है। अर ये बीमारी एक दो दिन की होया करे, सारी हाण की कोनी होया करे। फिर इसे टाइम पे तने उसका साथ देना चाहिए, अक साथ छोड़ के अपने घर ना जाना चाहिए। रोज के ड्रामे करे है, कितना साथ देऊं? मेरे बस की बात ना है बाबू। फिर इन छोटी छोटी बातां घर छोड़ के आ जाएगी के तू? खेल बना रखा आज के मैं। राजी सै बेबे? हाँ भाई, ठीक हूँ, पर मन्ने इसा लागे है, अड़े आके भी मन्ने गलती करी है। क्यों बेबे? इससे बढ़िया तो मर जाऊं तो सही है। गलती तो करी है सै तने। हाँ तो मैं मर जाऊंगी बाबू, बस। तो बाबू के गलती करी है? बेबे, कित ना जाणा, आड़े रहोगी तू। इका घर उजड़न लाग रहा सै छोरे। मरण जावै सै या, वा देख ले ना। सौ बार रोया था बाबू, लियाऊं, लियाऊं, फिर ना, आखिर ना बेबे नै आणा पड़ा खुद आड़े। इसा तू समझदार सै, इसी तेरी बेबे समझदार सै। तो बाबू तेरी भी समझदारी देख ली हमने, नाश कर दिया बेबे की जिंदगी का। एक तो नीची आवाज में बात कर मेरे तै, अर बातां नै सुलझाया कर, उन्हें बिगाड़ा ना करे, बिना काम की हवा मत ना देवे इसने। किम्मे हवा ना देण वाला बाबू। अर बेबे, तन्ने सही फैसला करया, तू घरां आगी। के आज फैसला करया सै, बकवास करण लग रहा तू? बाबू, मैं सही कहण लग रहा हूँ, तेरी घणी चाली, अर देख ले तेरी चालत में क्या होया है। चाले, तन्ने छोड़ के आऊंगा उल्टी। बेबे। मैं तो कोन जाऊं बाबू। क्यां तै ना जावे है, तेरा घर कोन्या वो? तो यो घर कोनी के? मेरा। फिर ब्याह दी थी आधी। भाई, पर चल। कित्ते कोन जाणा बेबे, आराम कर आड़े। बहुत गलत करण लाग रहे छोरे, बताऊं तन्ने मैं। बाबू, हम जो कुछ करण लाग रहे हैं ना, कति सही करण लाग रहे हैं। हाँ, गलती तो तन्ने करी थी, हम न्यू चाहवां सुधरे जाओ क्यूकर इब। ब्याह खेल ना होया करे, घर नै बिठा लिया, काल नै गाम समाज तै जवाब भी देणा पड़ेगा। कोई दिक्कत कोनी, समाज खाण ना देंदा अपणे ताईं, हम अपणे आप सुलटाएं, कोई में क्या होगा, साला मुंह तोड़ दें फालतू बोल्या तो कोई। आप आले दिख दिए कोनी, मेरे सिर पै आओ बिना काम। इतनी हिम्मत सै जाके उन्हें सुणा के आ एक बार। उनकी गलती कोन्या, होई थी मेरी चौधरी तै बात, सारी बात बता दी थी उसने। अरे तो उसका तो बाप सै, वो सच्ची किस तरह बोल देगा फिर? जब अगला बीमार चल रहा सै, घर आली साथ ना देगी उसके तो और कौन देगा? अरे कुणसी गोली लाग रही है, इतने बड़े हॉस्पिटल हैं दुनिया में कि उसका इलाज है कोनी किते। और टटमुंजी होगा फिर खर्च नहीं करता किमे दवाइयां पे। गोली तो मेरे मार दो, मन्ने खा पी के मरना पड़ेगा। ना, ना, मेरी बेबे के मार दे, शांति पड़ जाए तन्ने भी अर अगले नै भी। अरे खिंडा के गेर राखी सै लिकड़े। ये कोना पासा लगा दे। माँ। तमन्ना, ठीक सै बेटा? ठीक कोनी, जद दे आई हूँ। तू ठीक करया, तेरा घर सै, अड़े रहता हूँ। मतलब तन्ने सारी बातां का बेरा है, भाई ने बता दी? बातां का तो बेटी मन्ने सारा ही बेरा सै, फिर के करूँ, या तेरी भाभी अर या तेरा बाप ना मानदे। देख लिया बाप तो मन्ने, बड़न भी ना देवे, तन्ने बोले चाल उल्टी छोड़ के आऊंगा, धक्का तै बड़ी हूँ मैं तो। क्यों, तेरा के घर कोन्या? अर उसकी एकले की थोड़ी चालेगी। आराम तै रहिए बड़, चिंता मत कर, मैं सूं नै, अर तेरा भाई रहे साथ में। पर तू बता ना माँ, एक मरीज होवे इंसान, जब तो मैं नू सोच भी लेऊँ, बेचारा की हालत खराब है, तन्ने देखभाल करनी पड़ेगी, मैं रह भी जाऊँ, मैं बर्दाश्त भी कर लूँ, मैं सहन भी कर लूँ, संभाल भी लेऊँ सब क्यां नै, पर जानबूझ कर ड्रामे करे है, उसकी गेला क्यों रहूँ मैं? इस बात का तो बेटी मन्ने भी बेरा सै, फिर करूँ के? चालदी कोनी मेरे घर में, अर ना सुणाई हो किसे बात की। अर एक या बिघन की जड़ रही तेरी भाभी, या जमा चढ़ाई जा तेरा बाबू नै। ना बाबू, बटेऊ की कोई गलती कोन्या, फिर मैं के करूँ एकली? जब भाभी की अर बाबू की एक बात है, तो फिर तो मन्ने ना रहण देगी आड़े, पटक के आवांगे उड़े ही जाके। न्यू क्यूकर पटक के आओगे? मैं रही बेटी, चाहे किम्मे हो जाओ, तन्ने इस घर में तै इब जाण ना दूं, आड़े रहोगी तू। मैं देखूंगी कहणियां नै भी। के कहण लाग रहे हो? अर कौन आणी आगी जीजी? तन्ने देखी जब्बे आगी। तेरी तो बातें न्यारी पावेंगी। तू क्यां नै पूछे है, ठीक सै कोनी, हाँ अक ना? किसी बात करण लाग रहे हो? क्यों ना बूझूंगी? अर नू बताओ, बटेऊ ठीक सै? ठीक कैसे है, उसके के गोली लाग रही है? इन्हें तो बटेऊ बटेऊ की सोच सै, छोरी चाहे मर जाओ, कोई फर्क नहीं पड़े इनके सुसरा बहुआं के। माँ, हमने कद कह दी छोरी मर जाओ? और या बात तो बूझण की है, बूझ जाएंगे, बीमार है वो। तो ये तो छोरी आई सै, इसने पूछ राजी खुशी की किमे खाया सै अक ना, चाह पाणी, आंदे बटेऊ की सोच हो रही है। माँ पूछा पहले, तू कहण लाग रही रे कि बेटी कित ना जाण दूं, आड़े ही राखूंगी, पीढ़ा घलवा ले इसका उरे। हाँ तो फिर भाभी तेरे जोर पड़ गया के मैं आ गई तो? तो जीजी ब्याह पाछे छोरी अपने घर ना रहा करे। अरे तो एक आध दिन आ ना सके के? तन्ने के बेरा मैं आड़े रहण आई हूँ। देख, न्यू तो तेरा घर है, चाहे 10 दिन रुक, महीना रुक। भरजाई तो उत्ते पार पड़ेगी। डट जा, इतनी ज्ञानी मत बणै, फैसले मत ले। पंचायत में कोनी जांदी, तू सरपंच सै, इस घर के फैसले हम ल्यांगे। तू बड्डी सपने देख, जाणा तो उड़ै ही पड़ेगा। ये बड्डे बड्डे सपने लेणे छोड़ दे, या ना जावै कितै भी। ए, इसके कहण तै के हो सै? माँ, सब है किमे थारा है, मैं तो भाज के बड़ रही हूँ रे। घणी जबानी चालण लागी तेरी, भाज के बड़ रही हूँ। इतनी भी आगे की ना सोच्या करै। और मेरी बात सुण ले, छोरी नै किमे नहीं कह देगी, जितने दिन रहोगी आराम तै रहोगी। मेरी के औकात है माँ, तेरी छोरी तै किमे कहण की, अच्छा बुरा कुछ ना कह सकती। हाँ तो कहिए भी मत नै, मन्नै बेरा है इसके नाम तै चिड़ी जा तू, इब तो तेरी छाती पै आ रही सै। मेरी ओर तै चाहे थारे सिर पे बिठा लो, मेरै कोई दिक्कत ना सै। घर उजड़ै है, तेरी बेटी का उजड़ण लाग रहा है। ए, न्यू तो तू चिंता ना करै फिर, तन्नै फिर बोलण का हक भी कोनी। दोनूं बळगी बात ना मारै, अक सुणा भी देवै अर फिर राख भी लेवै। ए तो कोना बोलूं मैं, मेरा उजड़ेगा उस दिन देख ल्यूंगी। बढ़िया बात सै, देख लिए। जा के चा की घूंट बणा ले, पाणी पूणी ले। मन्नै ना पीणी इसके हाथ की चा। दिखे कोनी, प्या तो दी इसनै चा, पूरी सी तारण लाग री। कोई बात कोनी, मैं बणा ल्या दूंगी। बता, चा पियोगी, जूस पियोगी, कॉफी पियोगी? सेक पिएगी या, बणा दिए। तो तेरे क्यों माथा तोड़ी पड़ै है, बणा दूंगी। जली जागी देख देख के 24 घंटे। बस बेटी, माथा ना पकड़, चाल भीतर चाल। सिर दुख रहा माँ बहुत जोर का। ले फिर गोली ल्या दूं तन्नै पहले की। चा बणा दे अदरक गेर के। हाँ तो गोली भी ल्या दूं, साथे ले लिए। ठीक सै। आवै सै वो ही ज्ञान बांटण लाग जाए। मेरे तो कोई समझता ही कोनी कि मेरे दिल पे के गुजर रही है। के बताई डॉक्टर नै भाई? माँ अर बाबू, थाम तो खामखा ए परेशान हो रहे थे। अर परेशान भी ना होवां, जिसका बाळक है, न्यू दुखी रहण लाग रह्या, कदे किमे तकलीफ, कदे किमे, रोज छुट्टी मारण लाग रह्या, म्हारै टेंशन भी ना हो। पथरी का दर्द उठाया था बाबू, ठीक सै। उन्होंने न्यू कही है कि वो जीरा हा अगर के वो सोडा हा वो, हाँ, न्यू बोल्या वो पींदा रहिए, लिकड़्या होगी। फिर पथरी की या घणी बड्डी बीमारी थोड़ा है, देसी दवाई दिवा देंगे, उस तै हो जाएगा आराम। तो आप ले आइयो जब जाकर नै। इब न्यू भी तन्नै बेरा, गुर्दे में बताइए, क्यां में बताइए वो पथरी? एक तो वो पित्त की थैली में हुआ तो ऑपरेशन, ऑपरेशन तै कहा करै भाई, उस तै लिकड़्या करै, और गुर्दे की तो छोटी मोटी हो तो वा तो वो भी लिकड़ जाएगी। सही बात क्यां कोनी बतांदा राहुल तू? अरे सही बात या ए तो सै रवि, तन्नै बेरा कोनी, बेरा के है? इन चीजां में टेम तो लाग्या ए करै यार। थम किमे लुकाओ तो ना हो? के बात चाल रही थारे दोनुआं में, के है रे? बाबू, वो न्यू कहै था अक ऑपरेशन करवा ल्यो। ऑपरेशन की मैं नाट गया, मैं कहा ना, ऑपरेशन कोनी करवांदा मैं। फिर बेटा वो कदे उस तै वो सोडा पीण तै ना लिकड़ै, ऑपरेशन तै लिकड़ै तो उस तै लिकड़ै। तो पथरी का घणा बड्डा थोड़ा है, छोटा हा ऑपरेशन सै, जो उसी कुछ बात सै कढवा दे सुसरी नै। क्यों शरीर नै भी दुख देण लाग रह्या है? ना, थारे तै बता दी बस। बतानी चाहिए थी ना अंकल, और थी। हाँ, तो फिर बता तो दे इब। जरूरी है। ठीक सै भाई। बीमारी बड्डी होया करै फिर। अब मैं जा के आऊँ डॉक्टर धोरै। थम जाए यो, या ए बतावैगा बाबू वो भी। तो या तो किमे चिंता आली बात कोनी, हम तो मखा बेरा ना के बीमारी, चेकअप सारा कराया था ना। सारे करवा लियो रवि रै, पूछ ले। सौ बातां की एक बात, बेटा इलाज करा ले, अपना काम संभाल ले, और उसकी तमन्ना की भी तो बात करी कोनी आपने। कर लूंगा वो तो मैं बात, ना हो आवांगे। तू चल्या जाइए भाई, लिया उसनै जाकर आराम से तो, और डट जा 2 दिन, उसका छोह ढीला हो जाएगा, 2 दिन पाछै चल्या जाइए। ठीक सै बाबू। माँ, तू रवि खातर थोड़ी चा बणा दे। ठीक सै बेटा, बना दूँ। और बना दे, मैं भी। तेरा के खाण पीण का बता, तेरा भी के बता तो वो बता दे, गैल गैल तेरा भी बना दूँ, चा पीणी सै तन्नै? मैं थोड़ी खिचड़ी चा रहण दिए। चा तो बंद बता रखी आंटी। मैं लासी लूसी दे दिए। खिचड़ी भी तो बंद बताया करै, वो चावल चूड़ा में। हाँ, तो लासी में किमे काला नून नान गेर कर वो दे दिए। मान दे नहीं दिखा, जो रामफल मिल गया तो उस तै पूछूंगा, दवाई की बताया करै, वो दिया करै पथरी की। पी लो बस, चा पाणी पी लो फिर आराम से। ठीक सै बाबू। ठीक सै अंकल। रोटी ना पाई इब ताईं? खेत में जाणा था, पाणी का वार था। ना, जलूंगी चूल्हे की आग में जब बैठी हूँ इसके आगे। ये आडी बात क्यों करया करै तू? जो बात पूछी उसका सीधा जवाब कदे नहीं देंदी। तम माँ बेटा रहे सीधी बात करण खातर रे, म्हारी के जरूरत है इस घर में? हमने के कर दिया इसा? माणस मार दिया? सही के करण लाग रहे हो, या बात भी मेरे पे बुझो के? आस्ते तै बोल ले, डांटे ना बिना काम। क्यां खातर बोल ल्यूं? कमी में कोन्या, के आस्ते तै बोल ल्यूं? मन्ने के कमी कर रखी है? भतेरे दिन हो गए हैं देखते। तेरा हाथ है वो उठण लगे मेरे पे। मैं न्यू हूँ, जान तै मार दूंगा, फालतू बोलण लगी तो। दूर रह, हाथ ना लगा दिए, ना घर उजाड़ना मन्ने भी, आज तेरी बाहण उजाड़े बैठी है। मेरी बाहण ने किसा घर ना उजाड़ा? तेरी बाहण गैल ना घर उजाड़ के आ रही है, और तुम माँ बेटा साथ देने लग रहे हो उसका। उसकी जिंदगी बचाई है उसने, मर जावा उड़ै, नरक में थी वा उड़ै। फिर तू मारण लग रहा मन्नै, मेरी जिंदगी मैं भी बचा लूं के? तू तो फालतू बोलण लग रही है। अच्छा, कम भी मैं बोलूं? कम भी मैं बोलूं, हिसाब सिर की बात कह लिया करे, कोई किमे ना कहे, फिर ना ओड बात का इतना बड़ा राग बना देगी। हाँ, मैं तो राग ए बनाती दिखूंगी। थारे माँ बेटा की आंख्यां में बंध रही है पट्टी, अर जिस दिन खुलेगी ना, उस दिन बेरा पाटेगा। धृतराष्ट्र ना हम, जो आंधे होवांगे, सब किमे साफ साफ दिखण लाग रहा है। इतना तो साफ मन्नै भी दिखण लग रहा है, अपना तो उजाड़ा है, मेरा उजड़वा के छोड़ेगी। तेरे पे बणै ना उसका काम तो कर दिया कर, नहीं वो अपना खुद का कर सके है। ना, मेरे पे किसे का कोनी पड़ता, तेरी माँ अर तेरी बाहण कर लेंगी इस घर में। हाँ तो चल जा, जा बेशक। कौन हाँ, तो चली जाऊंगी फिर, तेरी बाहण तेरे घर ना बैठी, मैं मेरे बाप के घर ना बैठ जाऊंगी। हाँ तो जा, कौन रोकण ला रहा है? किसने तेरा खुट्टा गाड़ रखा है, बांध रखी है तू आड़ै? ये शिक्षा जाणै है, अच्छी बात ना कहनी जाणी, एक राजी खुशी अपना घर बसा ले, उन्हें अच्छा लखण दे दिन तो चली जा। स्याणी इस तै बोले, सही कहूँ हूँ ना पड़ोसन। क्या खातर बोलूं इस तै? मैं खोट में कोनी, तेरी बाहण खोट करके आ रही होगी उरे। करेगी खोट, उसका घर सै, आड़ै रह होगी, तेरे पै हो ना वो कर ले, पुंजड़ फाड़ ली तेरे पै हो ना किमे। फिर मेरा घर कोनी के? हाँ तो सै तो फिर रही जा, तन्नै कौन नाटै है? सै तो रही जा। आपे कुर्ता मगली करण लाग रही है। गलत बर्दाश्त करके कोनी रहूं। कोई गलत करता है कोनी, गलत सै तू, बाबू और थारी सोच। थारी तो सोच बहुत अच्छी है और जो करण लाग रहे हो बहुत बढ़िया करण लाग रहे हो। आजकल किमे बात बात पै हाथ ठाण लागे, बहुत अच्छी ढाल देखण लाग रही हूँ। और आज तो मेरे ऊपर हाथ ठा दिया है, जा आइंदा या कर दी ना, तो जो तेरी भाण करण लाग रही है ना, इसते बुरा कर जाणू हूँ मैं। तू स्याणी, बुरा कर भला कर, तू एक काम कर, थारे गाम जा आ, बिना 20 दिन हांड आ, तेरा दिमाग शांत हो जाएगा, या जो भसूड़ी पैदा हो रही है ना, लिकड़ जाएगी वा। मेरे दिमाग में किमे पैदा कोनी हो रहा। तम माँ बेटा करण लाग रहे हो। अरे तमने शर्म आनी चाहिए थोड़ी घणी। के गलती है उनकी कि वो अपनी बीमारी के कारण अपने घर में बैठा है? अरे कौन सी बीमारी सै? फंड सै यो। फंड सै, डेली डॉक्टर का रुपये देण में किसे ने स्वाद कोनी आता। तो बीमारी के बतांदा क्यों नहीं? और एकला क्यों जा उड़ै? परिवार ने क्यों कोनी ले जांदा? सही कहण लाग रहा है, नाटक करण लाग रहा है वो, जुकर तम माँ बेटा खेल खेलण लाग रहे हो। हाँ, ये तेरी समझ में आएगी ना, इस बात नै आड़ै क्लोज कर, रोटी घाल तावळ ही। घाल राखे रोटी, घलवा ले अपनी माँ पर भाण पे, मेरे के हाथ ना लगावे। पानी लाया हूँ, शुभ काम जाण लाग लाया हूँ। मेरी ओर से तुमने लगाया। क्या नहीं? जे तो सागर तो काटे करो तेरी गिट्टी, फिर जड़ मन्ने काटनी पड़ेगी। भाई मेरा भी है। हाँ तो बुला ले तेरे भाई ने, के डीएसपी है वो, वो मिलना खूट पाड़े लोगां के, खुद की जमीन भी ना उनके तो। नाम म्हारा के किमे है, सब किमे थारा है। अरे आधा किल्ला ना जमीन, प्रॉपर्टी कोनी, क्या कर दे? 5 किल्ला का मालिक सै, कदे स्याणा बनता हो तेरे बरगे तो। तेरा दादा नाग बन के बैठा है, उस पर कौन देंदा हिस्सा? ले लो। न्यू बन के बैठेगा। हाँ, न्यू बन के बैठेगा। बढ़िया है, बूढ़ा देव नहीं जमीन तो बढ़िया है, अनाथ आश्रम में दे जा मरदा मरदा, बढ़िया होगा। वा भी म्हारी ए जाओगी, थारी कोना जाती। अपने काम ते काम ना राख्या जाता, आवे अर सिर पे चढ़ जाना उरे। चौधरी साहब, राहुल। बाबू राम राम। लोटा रे बेटा, ठीक ना हुआ है तबीयत? ना बाबू, बैठ जाओ। फिर बेटा ढंग के डॉक्टर के दिखाया? और ना आ जाओ। हैं? न्यू पड़े रहे तो काम थोड़ी चालेगा। ओ, राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब। बैठ जाओ। और ठीक ठाक हो? माए। ठीक ठाक तो कुछ भी कोन्या जी। आप बताओ, ये घर के मोड़ दिए आप सो, ये छोटी मोटी बात खातर ही मन्नै आणा पड़ेगा के? आप सब राम राम चौधरी। ठीक सो? चौधरी साहब, सारी समझूं मैं बात। फिर एक चीज बताओ आप, धणी बीरां का रोला हो, कोई किमे बताओ, जिद्दे तो बड्डा समाधान कर ले। मानना है चौधरी साहब, मैं घर का बड्डा हूँ, समाधान मन्नै करना चाहिए। फिर आप एक चीज बताओ, जिब मन्नै बातां का बेरा हो, जिद्दे समाधान काढूं, वा तो इसकी बीमारी का नाम ले है, बीमारी का भी के, नू कह ऑफिस ते छुट्टी मारे है, इब इसके चेक कराया था यो, पथरी बताई है, पथरी का दर्द तो आप भी जाणो हो, माणस ने जी तै मार दे, चैन कोनी पड़न दे। फिर या बात तो मैं कहण लाग रहा हूँ, इन्हें बढ़िया डॉक्टर के दिखाओ किते, नू ठाली पड़े रहने तै किमे काम हो जाएगा? दिखाया है यो, और जिद्दे हमने बेरा पाट्या पथरी सै, ये बोड़िया तो म्हारे तै पूछ के भी ना गई। यो उल्टी गेरण लाग रहा था, हम बाहर तै आए हैं, जिद ले गए हैं इसने अस्पताल में, वा तो बिना ए बताए चली गई। चौधरी साहब, इतनी सी भी कमी ना छोड़ते, पर बेरा ना क्यां तै मुंह फुलाए रहे। उस चीज का तो मन्ने ही बेरा है जी, जब भाई घर में आया सूं मैं, कम तै कम बात का तो बेरा पाटा के बात सै के ना। और फिर आए हम लोग कोनी चौधरी, मान ले उसके बोड़िया क्यां बात का छोह सै, तो माँ 5-4 दिन घर ना रहेगी, वो छोह ढीला हो जाएगा। मैं इसने भी कहूँ था, मखा भाई जाकर लिया, फिर यो भी ठीक कह, नू बोला, बापू आसंग हो जाने दे, फिर ले आऊंगा जाके। कोना हुआ जी उसका छोह ढीला, अपनी समझण का अपना बेरा सै, वा तो आग नै और हवा दिया करे। उस चीज का तो बेरा सै जी मन्नै। फिर ये बताओ। आपकी कोना चालती के घरां? हैं? मेरी लुगाई तो कोई घर बस्या करे के, इतना नू उन्नै की चालेगी तो घर ना बसै। मेरी तो इसी ए चालै जी घर में। असल में लाड इतने लडा रखे उस छोरी के, अक सिर पे बिठा रखी सै। फिर ये लाड तो हमने सह देंगे चौधरी साहब, अच्छी बात थोड़ा ना है। ये म्हारे तो दोनों बड़े दुख हो रहे हैं, नू ना छोरे की ओड़ तै, नू ना बहुड़िया की ओड़ तै, हम कौन से कुएं में पड़ां? किसी चीज की कमी छोड़ता हो ना आदमी जी, तो नू सोचे कि भाई बालक दुख पा रहा है। सब क्याहें की मौज उड़ै है, फिर वा चीज कर रही है तो। कोई शै नाटते ना, कोई लत्ते नए देवाण तै नाटते ना, क्याहें चीज का खाण की कहा, वो ल्या के देण लाग रहे टाइम पे। बता फिर और के कमी छोड़ रखी है? काम की भी दाब कोना रखती मैं तो उस पर। अक तन्नै यो करना जरूरी है, मैं करूँ डांगर ढोरां का, मैं करूँ। एक बात बताओ, उरै मेरी तबीयत खराब हो रही है अर वा ओड़ै घरां जाके बैठ गई, अच्छी बात सै बाबू ये? तू के सोचै है बेटा, मन्नै उस तै किमे कही नहीं होगी, खूब धमकाई सै, पर उसके दिमाग में बात बैठती तो कोन्या। अर चौधरी साहब, थारी कमी कोई ना बताता, तम तो भगवान जिसे सो, पर आप भी समझो, कुछ खर्चे इसे भी होया करें जो बीर धणी तै मांग सके है। इब यो आड़े बैठा रहेगा तो कित तै ल्यावैगा, के करेगा? या बात मानां चौधरी साहब हम, पर ये शरीर ठीक ना हो तो कित कमाण जागा? हम नाटते, अर मेरे तै कह दे, छोटे मोटे खर्चे मेरे तै कह दे, मैं लेकर दे दूँ उनमें। हम नू थोड़ा ना कि तू सीधे हाथ इन तै मांगे। मैं चौधरी साहब इतना कर सकूँ, इन बालकां का घर बसता हो तो मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगा, बहुड़िया तै भी, समधन तै भी मांग लूंगा, और तो के करां इस तै बात। ये बात कह के चौधरी साहब शर्मिंदा मन्नै ना करो, तो दो जूत मार ल्यो मेरे, our new मत सोचियो अक छोरी की मेर लेके आया सूं मैं आड़ै। मन्नै बेरा चौधरी साहब, आप सामाजिक आदमी हो, बालकां की मेर कोन्या ल्यो। दोनों बड़ की बात जिद्दे सुणी है आपने, जिद किमे फैसला ल्योगे। कि मन्नै एक चीज बताओ, आपके छोरे के तकलीफ हो और आपकी बहू नू जा, तो कितना दर्द हो है? इसे टाइम पे देख्या जाए जी, जीवन साथी कितना साथ निभावै है। बाकी चिंता मत ना करो, मैं वादा करूँ हूँ, काल तमन्ना थारे घर न होगी। हम तो यह चाहवां हां जी, इन बालकां का घर बस जाओ कुकरे। हाँ, रोटी राटी बना लो। ना, रोटी राटी रहने दो जी। आए हो, रोटी खा के जाइयो आराम से। बना दूंगी। जो भी तू करण लाग रही है ना छोरी, बहुत गलत करण लाग रही है। जब मन्नै किमे मानती हो तो अपना बैग ठा अर अपने घर कानी हो ले। मानूं सब किमे हूँ बाबू, पर मैं ना जाऊँ, तलाक देऊंगी। क्यां तै? सिर्फ बीमार सै ज्यां तै? मन्नै वजह बता दी, बार बार बताण की जरूरत कोनी। माँ, और जब छोरी राजी कोन्या उड़ै, तो के फायदा है घालण का? और जब काल नै किमे घाल दी, सोच गी या, फिर क्या पड़ेगा? तू घणी उम्र मतना भरै इसकी, सारी कमी इसकी सै। उड़ै घर नै होके आया सूं मैं, सारी बूझ के आया सूं। तो बाबू, वा तो खुद की कमी बतावै कोनी, गलती मेरी बेबे में काढेंगे। अपणा सीत की है ना, घाटा ना लाग्या करे। हाँ, तो वा कहण लाग रहे हैं हम, अगले नै क्यों दिखेगी आपकी गलतियां? सात फेरां का मतलब समझे सै? सब किमे समझूं बाबू। जीवन भर सुख दुख में एक दूसरे का साथ देना। इब वो बीमार हो रहा है, तो तेरा फर्ज बणै है जाके उसकी सेवा पाणी करे तू। बाबू, तेरे आगे नौटंकी करके दिखा दी, तन्नै मान ली सै, किमे कोनी हो रहा उसके, दाऊ रोटी खावै है। अरे एक बात बता, बीमार माणस हो तो थोड़ा बहुत तो झड़ेगा वो, फर्क तो पड़ेगा देही पे, न्यू का न्यू माला डाला पड़्या हो तो। तू बड़ी देख के आई सै, मैं गया हूँ, मैं गया था ना घर में, खाटली में पड़्या था वो। नू तो ल्यो, मैं भी पड़ जाऊंगी, फिर मान लियो मैं भी बीमार हूँ। तू समझती कोना जो मैं तन्नै समझाण लाग रहा सूं। वो बीमार सै अर माँ बाप बूढ़े सै। बाबू, मन्नै सारी बात समझ ली, बस मन्नै एक तलाक बता दी, मैं ना जाऊं, मैं तलाक लूंगी। या जिद है ना, तन्नै लेके डूबेगी, बता दी तेरे तै। खेल बना रख्या सै यो। आड़ै घर नै बिठाए रहवांगे तन्नै। अरे तो होगी या छोरी बाहर हो रही सै के, और घर नै क्यां खातर बिठाई रखेगा? ओड़ै तै तलाक लेके नै ब्याह देंगे फिर और किते। बहुत बढ़िया सोच सै। जब तेरी सी माँ हो ना, तो दुश्मनां की जरूरत कोना किसे नै। मेरी तो तन्नै दिखगी अक माँ सुख दुश्मन, पर तन्नै ना दिखदी के? इसकी खुशी देख के राजी कोन्या तू? और जिस बात में मेरी छोरी राजी है ना, मैं तो उसे में राजी हूँ बस। इसके घर नै तुड़वा के राजी सै तू? घर तुड़वा के कोई राजी कोनी, फिर उनके लखण इसे सैं। भाई, तू कर दे फोन। किस धोरै? आगल्यां धोरै, आ जाएंगे। सीधा राहुल नै कह दूँ हूँ। हाँ, कह दे। बहुत बढ़िया, अपनी चलाओ, नाश कर दो ही घर का। हेलो। नाश ना बस कौन सा रहा ऐसा वो। अरे हो रही है राम राम। कौन जरूरत इसी राम रूमी की? एक काम कर, कोर्ट में आ जाइए। हुआ क्या था? तलाक क्या होगा इब तो? मैं मेरी बेबे नै कदम कोनी रखण दूं उस घर में, साफ साफ बता दी है। न्यू आ रोए रहा है तो किम्मे कोनी हो मेरे आगै। काट दे ना फोन, क्यों बात करना? आ जियो, ठीक सै, हाँ। बना दो तमाशा मेरी इज्जत का। पर एक बात का ध्यान राखिए, ना तो इस बात में हामी मैं आज भी भरूं अर ना काल भी, मैं आगे ना पाछे। अगले में हामी भर ली। ये छोरी का घेटी में गूठा दे दे, शांति पड़ जाएगी तन्ने भी, उन्ने तो पड़े जाएगी फेर। तू इतनी ढूंढ का नाश करवा के मानेगी। हाँ। अरे यार, तू चालण दियो तो ये चालण दे तू। सारी बात तेरी चाली है, फिर या ना चालण दूं मैं। मेरी छोरी की जिंदगी का सवाल सै। पछताओगी एक दिन, बता दी तेरे ते। हाँ, पछता लूंगी। पछता लेंगे। ये पछता रहे हो थोड़े, हाँ। इतनी मेरे को कराओ है, समझ में ना आंदी मेरे तो बात है। कोई बात नहीं बेटी, हम साथ छां ना तेरे, माँ बेटा, चिंता मत कर। माँ, कितना टाइम लागेगा तलाक होण में? बेटी, तलाक होने तो एक दस्तक करण तै हो जाएगा, और ना तो कई बेरा साल भी लाग जा और 6 महीने भी लाग जा, कोई तसल्ली कोन्या। माँ, जो साइन नहीं करेंगे ना, तो भी दस्तखत करवा लेवांगे। अरे बेबे, तू किस चिंता ना खाई, अपने घरां बैठी है ना, आराम तै रह, मौज मार। भाई, या तो आराम तै रह लेगी, फिर तेरी बन्नो ने भी समझा लिए, उसकी लगाम लिकड़ रही सै, नरी बोली जा है, जो छोरी तै किमे कह देगी ना, मेरा बर्दाश्त नहीं फिर वो बात। कोई दिक्कत नहीं माँ, इब किमे कहो ना, गोड़ियां तले ले लिए और कूणी बिठा दिए। इसी बोली सै वा, चितण आली। ले बेटी, मैं तेरे खातर रोटी ल्या दूं घाल के ने। मन्ने ना खाणी माँ इब्बे। क्यां तै? मन कोन्या इब्बे मेरा, थोड़ी सी देर मन्ने अकेला छोड़ दे। ठीक सै, कर ले आराम। राम राम अंकल। राम राम, और ठीक सै? हाँ, ठीक हूँ अंकल। के करण लाग रहे थे? भाई, भैंस का खूटा बदल्या था, घाम सा आ रहा था, मखा उरे छाया में बैठी रहेगी आराम तै। और खेत कानी भी ध्यान दे लिया करो। खेत कानी भाई, तन्ने बेरा है, राहुल की तबीयत खराब सै, इस चक्कर में भाई घाट ए ध्यान पाऊं सूं। मैं ये बात, थोड़ा डांगर डूंगर कट गया है। तो भाई माड़ा है, इसका आराम हो, इतने राखी ध्यान सा थोड़ा है। राहुल की तम देख रेख कम करो हो के जमा ए? ना दाऊ, देख रेख करण लाग रहे हाँ, दवाई बेरा नी किसी लिया, मन्ने तो लेके ना जांदा। बोला, मैं लिया आया दवाई, वो मन्ने तो नू भी कह ली, म्हारे जे तेरे डॉक्टर की दवाई ना लागती तो और बदल लिया डॉक्टर। दवाई कुकर लागेगी? कुकर लागे के मतलब? राहुल ने बताई कोनी है के उसके के दिक्कत सै? भाई, उस दिन थम दोनों ए बताओ थे, वो पथरी की बताओ सै, पथरी सै, के बात और किमे बीमारी सै के? तन्ने तो बेरा होगा इस बात का। अंकल, बेरा तो मन्ने सारी बातां का है, फिर वो मन्ने रोक देवे सै। रोक दे है? के बात सै इसी, बता दे कोनी खुल के थम। अंकल, उसके कैंसर सै। के कह है, कैंसर है? ओड बात अर थमने मेरे तै या लको के राखी। ये बेटा बीमारी इसी सै, आदमी ने जीते मार दे, अर हमने नुए ना बेरा म्हारी औलाद की बीमारी के सै। इब अंकल उस दिन मैं बताने की कोशिश करूँ था, उसने मैं रोक दिया। अर मैंने तो दो तीन बार आप तै भी कही थी जब, अर इब मेरा वास्ता कोनी पड़ा आप तै मिलण का। या तो तन्ने घणी ए उसी बात बता दी। मैं जा हूँ बेटा। एक बात और अंकल है। हाँ। डॉक्टर नू भी कहा था, आखिरी स्टेज पे है बस जमा। आखिरी? कोई दिन का मेहमान है बस। थमने बेटा चाला कर दिया। या चीज जब मेरे तै पहले बता दियो ना, मेरी धरती घर सब किमे बेच दियूँ, उरे तक कि अपना आप ने बेच दियूँ, फिर छोरे किमे ना होने दियूँ। आज थमने इसे चौराहे पर ल्या खड़्या कर दिया, ना नू ने जा सकता, ना नू ने, मन्ने जाण दे। मजबूरी ऐसी होगी अंकल, के करूं? राहुल, आड़े क्यां ती खड़्या है? के बात हो रही है? माँ, वो के वो? बात बता दे सही, के हो रहा है? तू इतना, तेरा चेहरा नू क्यों लटक रहा है? रविंद्र का फोन आया है। रविंद्र का? हाँ। के कहो था, के बात हुई है? तमन्ना नू कह है, मैं तलाक लूंगी। तलाक? फिर बेटा, कोई वजह होया करे तलाक लेने की, पर ये छोटी मोटी बात पर तलाक लेऊं तो नू किस तरह काम चलेगा? कोई बात। अच्छी बात तो कोनी। उसका बाबू भी तो नू कह गया था, इतना दावा बड्डा करके गया था कि मैं घरां जाके उसने अगले दिन भेज दूंगा, वो आई कोना। क्यों? मेरी तो सुणे, कोई बात कोनी, तन्ने बेरा उसका बाबू की बेचारा ही कड़ा चाल रहा है। कोई बात कोनी, लेण दे तलाक उसने। अर तन्ने भी नू बेरा माँ अक मैं बीमार तो रहूं हूँ, के बेरा। फिर बीमार रहो तो सेवा पानी, डॉक्टर दवाई देने लाग रहे, हम करने लाग रहे, और उसका फर्ज तो वो बना है कि भाई आके न अपने आदमी धोरा रहे, उसकी गोली दवाई टाइम पर दे, उसकी सेवा पानी करे। और वा इसी लुगाई वो घर जाके बैठ गया, आदमी किमे भी हो रहा हो। तू नू बता। दिल तड़पा है। कोई बात कोनी, समझूं मैं इस बात ने। फिर तू समझे तो वा क्यों नहीं समझते? उन्हें समझना चाहिए। तू नू देख, तेरा बाबू का रिश्ता सही चालण लाग रहा है, तो थारे बीच में किमे बात कोनी। अर मेरी तमन्ना की तो कदे बणी ए कोनी माँ, आगे के बनेगी नू बता तू। तू खुश है, तू ऊपरले मन तै कह, मन्ने भी बेरा है। अरे मन्ने बेरा, मेरा बेटा है तू। हाँ बाबू। अरे। के हो गया? हम इतने पराए कर दिए। और बात अर म्हारे तै लको ली। फिर बेरा तो लाग गया, तलाक लेवै वा, और के बात लको, बताण तो लाग रहा है। सारी बात इसनै बताई मेरे ती। हाँ, तमन्ना तलाक लेवै है। बताओ, ये कोई बात है? आप जाके बात क्यों ना करते? यो ठीक ले है तलाक। आप इसकी सारी बात हाँ में हाँ मिला दो। डॉक्टर कै कही जब भी न्यू बोल्या, यो अपने आप चल्या जाएगा। इब तलाक लेण की आयो ठीक है। आप किमे सोचो कि ना सोचते अपने बालकां के बारे में? मैं सारी सोचूं हूँ, फिर ये बालक कोनी सोचते। ये बात नै लको तो ले है, अर जिस टाइम वा बात खुले है, माँ बाप पर के गुजरेगी, उस चीज का अंदाजा कोनी लगांदे ये। के बात लको ली? तू मुंह फोड़ के बताता कोना। जब मैं न्यू कहण लगी, सारी बात मेरे ती बता दी, फिर भी लको ली, लको ली, लको ली, लको ली, के लुका राख्या आपने यो? ठीक कहूँ मैं, इसने लको ली। तू के सोचे है? अक इसकै पथरी की बीमारी ना? अर मन्ने इसे इसे माणस भी देखे जिसके दो दो टूक हो रही, मेरी आंखां में आंसू नहीं आए। अर आज मेरी आंखां में आंख घाल के देख, यो भरल भरल पाणी पड़े है, क्यों पड़न लाग रहा है? के बात होगी बाबू? इसकै पथरी कोनी, इसकै कैंसर है, और वो भी लास्ट स्टेज का। या लकोई है इसने म्हारे तै। किसने भिगो दी बाबू तमे? भिगो दिया? के कहण लाग रहा है? झूठ बोलण लाग रहा है। ना माँ। के कहण लाग रहा है यो? क्यों? बाबू झूठ बोल रहा है माँ, इसी कोई बात कोनी। तन्ने झूठ बोली है राहुल, तन्ने क्यों करा ऐसा? इब मेरे सारी बात समझ में आ गई। आज तमन्ना आड़े कोन्या, तू उसते क्यों प्यार ना कर रहा? तू उसने अपने ते दूर अलग करना चाहता रहा, यही बात है ना? ना, जब तू तलाक ती राजी हो रहा है, तन्ने क्यों करा, तन्ने क्यों करा राहुल, क्यों करा बेटा? बता तो म्हारे तै। अक माँ बाबू, मेरे या बीमारी है, तेरा इलाज करवावां अच्छे तै। तू झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, छोटी बीमारी इतनी बड्डी तन्ने कर दी क्यों? बस, तू चिंता मत ना कर, आपां तमन्ना तै सारी बता देंगे। क्यों उसते क्यों कट्या करता, क्यों उसते दूर दूर रहा करता, नौकरी पे क्यों नहीं जाता। देखिए, वो सारी समझेगी इस बात ने। हाँ, या बात आपने ठीक कही, ठीक सोची है। हम तमन्ना तै कुछ भी ना लकोवां, सारी बात बताओ। के माँ, तेरी बात हम रह रह के ना, हमने उसतै किम्मे कोनी बतानी। ई फिर बस। कुछ भी ना बतानी। क्यों, उसके स्यामी आणा चाहिए, उसने जानण का पूरा हक है। ना, उसने बेरा लागणी चाहिए तेरे के बीमारी है। छोड़ तू उन बातां ने। उसका भी तो एहसास होना चाहिए ना। बाबू, मन्ने आज ती थारे तै किम्मे कोनी कही है, बस हमने मेरी कसम सै दोनुआं ने। तो अगर जै उसतै किम्मे बता दी ना, तो थम मेरा मरे का मुंह देखोगे। बावला हो रहा है के तू? इसकी बात में मत आओ आप, इसकी बात में मत आओ। यो, तू घबराओ मत ना। सारी बातां ना घुमा जावे, म्हारे ती कुछ नहीं, कुछ भी ना करण देता, ना किसी ते कुछ कहण देता। चल, चल, मैं और बढ़िया डॉक्टर के दिखाऊंगा। इतने मेरी पैर बसाओगी ना, किम्मे कोना होने दूसरे। ना बाबू, थामने जब बेरा ए पाट गया, इब कुछ कोनी हो सकता। क्यों नहीं हो सकता कुछ? बस ज्यादा से ज्यादा 10-15 दिन का और मैं थारे बीच में। के कहण लाग रहा तू? के कहण लाग रहा? 10-15 दिन हम क्यों करांगे तेरे बिना? तेरा सोच के। चल, तेरा इलाज करावांगे अच्छी तरह। तमन्ना। बोल। वो मन्ने तेरे तै कुछ बात करनी थी। इब के रह गया बात करण में? कुछ बचा है? हाँ, बच रहा, जब तो तेरे तै कहूँ मैं या बात। कुछ ना बच रहा, तलाक हो लिया। ले तमन्ना, यो रह गया था। प्रॉपर्टी के कागज? हाँ। और यो सब मेरा नाम क्यों? और फिर तेरे धोरै तो किम्मे ना रह्या। तमन्ना, प्रॉपर्टी नै राख के मैं करूँ भी के गा? कम तै कम तेरे काम तो आ जाएगी यो। फिर जिंदगी तो तेरी भी है। मैं मानूं तलाक हो गया, पर कदे ना कदे तू भी शादी तो करेगा। फिर तन्नै तेरे बालकां खातर कुछ ना चाहिए? मैं के करूँगा बावली? के करया करै? घर का के करया करै? जमीन का के करया करै? तू के करण लाग रहा है यो सब? ठीक है बावली, इसके के काम की है जमीन? अरे हम दोनों बूढ़ा बूढ़ी, हम अपनी जिंदगी किते आश्रम में काट लेंगे। न्यू क्यूकर आश्रम में काट लोगे? तेरी जिंदगी बेटा इसकी वजह से खराब हो रही है ना। अरे दुखी क्यों हो रही है तू? दुख तो आवे है बाबू, मैं इसके घर का के करूंगी? मन्ने ये सारी चीज ना चाहिए थी। तू भी तो न्यूए चाहवै थी ना, अक मेरा इस गैल तलाक हो जा। मैं चाहूँ थी तलाक हो जा, और तलाक हो भी गया, पर यो कुछ काम ना करे था जब कहूँ थी फिर मैं। के मतलब रह गया तेरा? चाहे जीवे, चाहे मरे। काम की बेटा मैं बताऊं तन्नै, तन्नै बेरा है काम क्यों नहीं करया करता? ना बाबू। राहुल। रहने दो, चलो। कद ती चुप रखेगा? आज मन्नै रोक। तन्नै बेरा है इसके के बीमारी? इसके कैंसर है और लास्ट स्टेज पर आ जियो। इसका नू नहीं बेरा, यो 2 दिन का है, 4 दिन का है, और 5 मिनट का है। इसे म्हारी ये जमीन जायदाद या तेरे नाम करी, यो तेरे ते बहुत घणा प्यार करे था। इसके जाने के बाद और सै भी के, तेरी खुशी की मारी यो सब किमे इसने तेरे नाम कर दिया। सही है तमन्ना। कितनी बड़ी बीमारी है और मेरे ते एक बार बताना भी जरूरी ना समझा। मैं मानू, मैं बहुत गुस्सा करा करती, लड़ाई करा करती, पर इसका मतलब यो तो कोनी तू सब कुछ छुपाओगा मेरे ते। तू बता भी तो सके था, मैं समझ लेती, मैं समझ जाती। ना बेटा, तन्नै तो कोनी समझायो। इसने ढंग ढंग पर तेरे ते बताण की कोशिश करी। हाँ, तन्नू बेरा है ना, धणी बीर एक बंद मुट्ठी हो है, अगर या खुले है ना, परिवार बिखरे है। अरे किस मारी रिश्ते करे हैं लोग, अक एक दूसरे ने समझे, एक दूसरे पे कोई विपता आवे है, कोई बीमारी हो है, कोई बात हो है, तो दोनों बैठ के उसने सुलझा ले। फिर ना लोगां मरोड़ हो जाए है, अक यो काम ना करता। बस बाबू, और कितना शर्मिंदा करोगे मन्ने? मैं मानू, मन्ने बहुत बड़ी गलती करी है और मेरी इस गलती की कोई माफी कोन्या। और फिर भी मैं हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने माफ कर दो। मन्ने ना चाहिए तलाक, मैं इनकी गेल्या रहूंगी। जो आदमी तिल तिल करके मरण लाग रहा है बेटा, जो आदमी तिल तिल करके मरण लाग रहा है बेटा, उसने के चाहिए? जब उसने दिखण लाग रहा है अक उसकी मौत उसके स्यामी खड़ी है, वो जितने दिन जिंदा इस गैल हंसी खुशी तू बितावे ना, जब मेरी छाती चौड़ी होवे। मेरी बेटी ने देख के करया से। मैं विधवा के जोड़े में बर्दाश्त कर लिया मैं तने। और इस तलाक के सिस्टम पे मन्ने अच्छा ना लगे। गलती होगी बाबू, सुणे है के, जो सजा देओगे मैं भुगतण ने तैयार हूँ, पर न्यू साथ ना छोड़ो मेरा। बेटा, यो तो साथ कदे ते भी ना छोड़ना चाहो था, पर भगवान ने तेरा नहीं, यो म्हारा भी साथ छोड़ के जाओगा। ना माँ, न्यू मत ना बोले। हर बीमारी का इलाज है, सारी चीजा का इलाज हो सके है बाबू। न्यू कहा करे, कोई बीमारी दवाई ते ठीक ना होवे तो वा ध्यान रखने ते, प्यार प्रेम ते ठीक हो जावे है। आप जितना सोचोगे ना इसका बारे में, उतनी ज्यादा बढ़ेगी। हाँ। कोई फायदा कोनी तमन्ना ही। सब किमे खत्म हो गया। राहुल, किमे खत्म ना होया बेटा, इब वो कह्या करे, हिम्मत का राम रुखाळियो। अगर इंसान में हिम्मत हो है ना, तो के बेरा क्यां तै लड़ जा। अर लुगाई तो वा चीज सै जो मौत के मुंह में तै भी इंसान नै काढ ल्यावै, अगर सच्चा रिश्ता अर सच्चा प्रेम हो तो। अर चिंता क्यां ती करे? तेरे दो दो बाप सैं आड़ै, एक सग्या, एक धर्म का। तन्नै न्यू थोड़ी मरण देंगे। राहुल। के होण लाग रहा है बाबू? बस बाबू। लेके चलो ना। राहुल, राहुल। सुणै है के? राहुल। राहुल। के? सुणै है के? बाबू, लेके चलो ना डॉक्टर के, तम न्यू बैठ क्यों गए? बस बेटा, सुण ली इसनै। अर इसनै जित जाणा था, जा लिया यो।